भोजपुरी में कुछ चमन चुतिया बाड़सन जवन खुद तक बार नइखन सन उखड़ले आ आके बात करेला सन एकदम रंगदारी वाला। आज दूगो बाप के नाम साग पात, बेटा के नाम बेटा परोरा। परोरा। ठीक आज बा? दूगो लड़ल बाप बड़ा रहे सन। अनहरा घर में, बेटा के नाम पावर हाउस। बाप के तो गाड़ खियाइल बा साइकिल घींच घींच के कमा के 2 पैसा लियावे में। बहुत लो ढेर बहुत बड़का। आज दूगो लड़ल बड़ा सन एकदम कुकुर जैसन काव भाव। हम एगो चीज कहनी कि बाबू इतना जब तनी के प्रॉब्लम में बा, इतना जब एथी बा तो सोशल मीडिया पर हगला के का जरूरत अच्छा बा? एगो बात हमरा के बताई, उ दिनवा तहार बालवा कहाँ रहे जाना बेरा हाथना मोट के बांस दूगो कलाकार हुरले रहले सन आ बनारस से भाग के आगे कइले रहल। का बा? उ का बा? अच्छा एगो गरा भीतरी एगो हम तारा लोग के बात बता देतनी। एकनी के सब तारा लोग के समझाता रहसन, जे ऑडियंस बा, जे जनता बा देखता, सब समझाता रहसन कि चूतिया बा। ई कमजोर के काल हम सन बस इतना। आ एगो चीज जान लो, तारा के जातिवाद पर, तारा के फैन पर लड़ा के आ अपने चूस रहल बड़ा सन। जेगा तू लो बेरा देखले हो बालो, दोनों बगल से दोनों लाइव आके एक दूसरे के एकदम गरिया रहल बड़ा सन, पूरा भोजपुरी के बदनाम कर रहल बड़ा सन। ठीक बा? अगर एगो चीज हम बता देतनी कि आज अगर खेसारी लाल यादव के स्टेटस गिरल बा, आज अगर खेसारी लाल यादव के लोग कुत्तो नहीं के पूछत, तो ओइमे एकनी के सबसे बड़का हाथ बा। ठीक बा? सबसे बड़का। खुद तो बार ना उखाड़ सन, गाना एकर उठा के होकर उठा के 50 गो लइका हम खड़ा कर देम नु ऐसन, जवन तारा लगे फोन कइले होई एकनी के लगे, आ ओकरा बाद ही कहले होई कि हमार नाम रही। ठीक बा? तहार नाम ना रही, हमार नाम। आ 50 गो लइका हम दिखा देम जवन के कैरियर एकनी के खा गइल सन, आ ओकरा बाद अब पूरा मिल के भोजपुरी के चूसे के शुरुआत कइले बड़सन। का कहम भैया रे एकनी के सबसे पहले हम बता दी भैया कि काजल राघवानी एगो बात कहले रही, रोवालो ध्यान देले हो कि जनता के चूतिया समझले सन। ठीक बा? ई फिर दोनों राय क के लाइव आके गाड़ी गौर। अच्छा वो बताइए, अगर हमरा रउआ से झगड़ा रही तो हम पर्सनली फोन करके बतिया लेम। पर्सनली फोन करके बतिया लसन, चाहे सामने जाके लड़ लसन, लड़ लसन तब न मजा आई। ऐसन बात त सोशल मीडिया पर हगले का जरूरत बा? जी डायरेक्ट चूतिया जनता के बनावे के बा, जनता के बांटे के बा, जाति में जनता के बांटे के बा, फैंस में जनता के बांटे के बा, ऊंच नीच में, आ तब करे के बा विवाद। आ एगो और बात हम बता ली कि खेसारी लाल यादव अगर आज गिरल बड़े तो यही चमन चूतियन के वजह से। ठीक बा? ई मिल के माने पूरा उनकरा के चूसा बहुत स्ट्रगल करने वाला आदमी है खेसारी लाल यादव। आज बिहार में जातिवाद बा, आज बिहार में गंदा गाना बा, के कर देन बा? पवन सिंह के राइटर नहीं खेलू तनी बोल देस ना कि न जाना पवन सिंह से आगे बोलना देश से पवन सिंह साज देता रहे कि ना दन देना बोला के। तो पवन सिंह के अस्तित्व बा, एकनी के कोनो अस्तित्व बा? पवन सिंह पहले ओकरा के बाद में कही है, पहले इनकरे के बोला के साज दी है। कुछ अपन बा, दिन भर तो भैया के तेल लगेबा तो सुबह साजी खान कुछ मिल जाई, ओइसे घर चल ना होगा ना। ठीक बा? है मखेला साजी खान उजार का इतना निकलेला तो ओही से घर परिवार चलेला। बताओ ओकरा बाद आके तू सोशल मीडिया पर होगा, माने कुल मिला के अगर कहल जाए भैया तो पूरा भोजपुरी के खराब करके, पूरा माहौल खराब करके रखले बड़ा सन एकनी के। देखी माहौल माने का करे, मान के चली कि एकरा पहले विवाद ना रहल, इनका लोग अस्तित्व देखनी है, दोनों जना में किनो जना गाना ना बजत रहल। बात सही बा। ठीक बा? तो ई विवाद सिर्फ गाना बाजे खातिर होला। एक बार कृष्णा बेदर्दी से प्रमोद प्रेमी से भई रहे, उहो देखबे कोई नहीं। ए बार फिर ई एकरा से भइल बा, ई कोनो अंजाम तक जाई ना। ठीक बा? सब खाली लड़ के आ एकदम माने लड़ के आ सोशल मीडिया पर के लोग के चुतिया बना के बस बताई। भोजपुरी इंडस्ट्री में एगो गाना के हमेशा हम विरोध करेनी, रंगदारी सॉन्ग। रंगदारी सॉन्ग माने का होला? रंगदारी सॉन्ग कोयला का मतलब ये ना भइल कि आप लड़कों लोगों को रंगदार बना रहे हैं, लड़का लोगों को मनोबल बढ़ा रहे हैं। एक मतलब ये इंटरटेन कराओ तारा इंटरटेन कराओ बात तो तुम मान के चलो मौज मस्ती वाला गाना गावो, गुदगुदावे वाला गावो, चाहे मर मजाक वाला गावो, हरवा हथियार वाला कौन गाना है। आ ओकरा बाद इ लो लाइव आके जौन तोरा के मार देम, तोरा के पीट देम, तोरा से भेंट कलेम, हई कलेम, हौ कलेम, कहीं ना कहीं ई कानून के उल्लंघन करे वाला काम नहीं है। माने भोजपुरी में अगर कोनो गरीब लइका, अगर कोनो गरीब घर के लइका तनी ऐसा कुछ पोस्ट का कह देव, चाहे केहू के पोस्ट शेयर का कह देव, ओकरा के पुलिस पहुंच जाई, ओकरा के दरोगा जी पहुंच जाए, लेकिन एकनी के काहे केहू नहीं के पहुंचत। जो डायरेक्ट लाइव आके जो डायरेक्ट आके धमकी देता, मारे के कहता, गरियावता, डायरेक्टे गरियावता, ऐसे ऐसे करता, तो कहीं ना कहीं ई मोनो अगर ई बड़ बड़ा सन भोजपुरी इंडस्ट्री में, एकनी सन के भोजपुरी इंडस्ट्री में लोग सपोर्ट करता। आवे वाला लइका इहे नु सीखी, जब मारा मारी करबो, गरियइबो, केहू के घेर के पीट देबो, भोजपुरी जाके सुधर जाई, भोजपुरी में नाम हो जाई। कहीं ना कहीं ऐसे सीख ये मिलता।
अच्छा एगो बात हम पूछम, जितना भी पुलिस प्रशासन बा लड़का सन के बड़ा उठा उठा के तनी ऐसा रंगदारी पर कुछ बोल देता रसन त कुछ हो जाता तो उठा के ओकनी के जौन भी होता। आप रंगदारी के जड़ में पहुंचिए जे आखिर रंगदारी आ कहाँ से रहा है। हाँ आई उसको जौन देखिए, जातिवाद होता हैं? जौन जातिवाद जातिवाद तो बिहार में मने कचरा क के रखले भाई है। देखी अगर बिहार में जातिवाद शुरू भइल नु तो भोजपुरी के चलते शुरू भइल, ठीक बा। आ ए बेरा जौन जातिवाद होता न उ भोजपुरी के चलते होता। एगो हम तार लोग के बात बता दी, अबे कुछ देर के बाद आके समाज के बात कर ली कि हमार समाज होई आ तहार समाज हो आके लौट जा। एगो बात बता दी, जौन तोरा साथवा घूमत रसन दू चार गो उहे तोर समाजवा सपोर्ट करता। असली में अगर आके रियलिटी देखे के बनू तो आवे जा हम तोरा के लाठिए से मरिया एगो ऑडियो वायरल भई रहे जब में टुनटुन यादव के केहू फोन करके यादव है के गाली गलौज करले रहे जे हमने कि मारा मारी तोरा गाना जानतनी। एगो बात हम बता देतनी कि जौन ई समझत रसन कि यादव लोग एकनी के सपोर्ट करता, बाबू यादव लोग तरल के लाठी में तेल लगा के खोजता लो, ठीक बा। चलो आ जा, ई समाज के बांटे वाला काम होता भोजपुरी इंडस्ट्री। सिंपल बात, अबे रोते हम समाज के अकेले बानी तो हमरा के थी कौनो केहू के कुछ करे नहीं के जाती। सब साठ गांठ लगा के आ एक साथे लड़े के एकदम पब्लिसिटी बनावे के ई कहीं ना कहीं दावा है भोजपुरी। अच्छा एक और बात हमरा बताई, जे भी भोजपुरी इंडस्ट्री के श्रेष्ठ कलाकार बा, जे सरकार में बा, जे सांसद बा, विधायक बा, कहीं ना कहीं वो आँख बंद क के बा कि भाई एकनी के का करता है, उ देखत नहीं है। आँख बंद के गरौड़ा बात समझ में नहीं आवत, उहो उहे क के गइल बा तो उ के बोली ना। सब लोग 70% ढेर लोग बा जौन उहे क के गइल बा। अच्छा एगो आज चार्ट पेपर में रिलीज भइल बा, देखनी यार रिमोट से उठा के गइल बा, हुआ के बोल दियन का पेपर में आज एगो पेपर में चार्ट रिलीज भइल बा जौना में भोजपुरी कलाकार लोग के सब्सिडी के बात होता कि आपको 3 करोड़ तक ले फिल्म बनाइएगा तो मिल सकता है और उसके बाद से 50 लाख और ऊपर से मिल सकता है अगर जरूरत पड़े तो। एकनी के कोनो सन के नाम बा ओइमे ना रही जानत नहीं, कोनो सन के नाम नहीं है। जितना आके तुम तड़ा करतर से एकनी के एको गो सन के ओइमे नाम नहीं। देखिए एकनी के मेन बात बा कि अस्तित्व नहीं है कुछ, ठीक बा। एकनी के कलाकार हुआ सन, झाटू लोग के कलाकार ना कहल जाला, ठीक बा। असली अगर कलाकारी देखे के बा तो जाके देखो बतासा चाचा के, ठीक बा। और ये हौ संजय पांडे के, देव सिंह के, कितना नाम गिनाई रे हम, कितना नाम गिनाई। आज तक ले सुनले बड़ा सन एको कंट्रोवर्सी, तनी के कंट्रोवर्सी पर जिंदा बड़ा सन, तनी के कंट्रोवर्सी पर घर चलता। अगर तनी के कंट्रोवर्सी छोड़ दे बसन, देख लियस नु कंट्रोवर्सी हमार धुरंधर भैया छोड़ देला तो साल भर हो गइल एगो गाना ना बाजल। आज साजी खान आवत तनी 4-5 गो बिस्कुट उस्कुट लेके कुछ खाए पिए वाला ठंडा उंडा लेके बैठे ओकरा बाद वीडियो बनाएम, इंतजार करी हलो। एगो बात हम बता दी कि आज साल भर से कंट्रोवर्सी नहीं के तो एगो गाना ना बाजल। आ ये जौन कंट्रोवर्सी एगो औरी कइले बानू एकरो गाना ना बाजल तो दोनों मिल के कहीं ना कहीं ई साजिश बा जे हमनी के कंट्रोवर्सी कइले जे छोट कलाकार जेकर गाना बाजत रहा उ बूढ़ जे है। अरे रे शर्म करसन, भोजपुरी से तो तनी के बनल बड़ा सन आ वही भोजपुरी के चूसा तरसन। भले तनी के कैमरा के सामने आके कहसन कि हम भोजपुरी के बड़ा करतनी चाहे भोजपुरी के हई करतनी, शर्म करे के चाहिए तनी के। आ हम कहे एगो सरकार में जे बावे पुलिस प्रशासन जे बा तनी ये कनियो पर ध्यान दलो, खाली गरीबे लोग पर ध्यान देबलो। आके धमकी देता रसन कि ते हेजा बेटा जो हम तोरा के मार देम तो तोरा के हई शूट कर देम, हई शूट कर देम, रंगादार हई हमरे राज चली, कौन प्रशासन बोली। बाकी वीडियो के खूब ज्यादा शेयर करी। एक और बात बता दी, चैनल के तनी सब्सक्राइब कर लो, 1 लाख जल्दी होकर जे एगो उजार का बटन लागो। आ वीडियो क्वालिटी बढ़ल होई, आईफोन ले आइल बा यूट्यूब के कमाई से। मिलता नहीं अगला वीडियो में।